ले रद्दी, पेपर, शीशी, बाटल, सब कुछ बदल ले। आ भैया, शीशी, बाटल, रद्दी पुस्तक, कापी पुस्तक, कागज मागज सबो होही तहू ला दे देव दाई हो। ते कइसे रे मेतरू? ते कइसे मोर गंवई में लोहा टीपा खरीदे बर आए हस? ये तो मोर एरिया हे। कहाँ के तोर एरिया हे? अइसे नहीं हे। जम्मो भिलाई के अउ आमदी सब मोर एरिया हवे। मोर दिमाग ला खराब झन कर ते। अरे तोला सांप चाबे। तोला गिधवा चाबे। तोला कुकुर चाबे। तोला सांप चाबे। तइहा तइहा के मार हवे, देख लूं तोला मैं। ये मोर एरिया हे, भिलाई आमदी, कोकड़ी सब मोर एरिया हे। तोर सबो तोर एरिया हे, त मोर का एरिया होही? तो सबो एरिया तोला सांप चाबे। ये मोला झन करे ते। तोला गिधवा चाबे। तोला कुकुर चाबे। तोला मुर्रा चाबे। क्या मैं आके मुंह ला सिखा दे। अरे ते ह मोला का सिखाबे ते? तोला सांप चाबे। अरे, कइसे? अरे, अरे, कइसे रे? काबर झगड़ा होत हे हमर गांव में, आज चिल्लात हो? मोला केहे मालिक। हाँ, तोला केहे। मोला केहे। तोला केहे। काबर लड़ाई होत हे? ये देख, ये भिलाई के, ये आमदी, ये कोकड़ी, ये सब जम्मो मोर एरिया हरे। अउ ये कहाँ के मेतरू आके मोर लोहा टीपा ला लेवत हे मालिक। कइसे कहत हस ते हा? देख पटेल साहब, मोर तीन पीढ़ी होवत हे, मोर दाई ददा सबो इहाँ लेवत जावत हे। लड़ाई झगड़ा नहीं होन मालिक, ये मोर एरिया में आके लोहा टीपा लेवत हे। हमर पुरखा ह लोहा टीपा लेवत हे। बाई मन आथे, बासी कोंजी सब मान के खाथे। ये ला लाज शरम नहीं हे तो मैं का करों मालिक? तोला लाज शरम हावे। त ते ह कथस रे, कहे तू मोर एरिया, ये मेहतरू कथे मोर एरिया, त तुमन एरिया कब ले बना डरे रे? अपन अपन एरिया होथे मालिक, तो तोर एरिया तो अपन एरिया जानबे, हमर एरिया हमन जानबो। तुहर लड़ाई झगड़ा ला छोड़ो, एरिया काकरो होय। तुमन ला मालूम हे, अतका बड़ बीमारी, महामारी फैल गे हे, गांव-गांव अभी लॉकडाउन होत हे, अउ तुमन हमर गांव में आके लड़ाई झगड़ा करत हो। का करबे मालिक, पेट भिखारी। का बीमारी गौंटिया, हमन तो नहीं जाना रे भाई। अरे कोरोना बीमारी आ हे। ये कोरोना का बीमारी मालिक, हमन तो नहीं जाना नहीं मालिक। कोई नहीं जाना, तिही ला तो बताहूं कहत हों, कोरोना बहुत बड़े महामारी बीमारी हे रे। ये कोरोना छोटे मोटे बीमारी नो हे। हाँ। ये बहुत बड़े वायरस हे। ये हा एक आदमी से दूसरा आदमी में फैलथे। त कइसे फैलत होही मालिक? ते हा ओला छूबे, ते वो हा तोला छूही, फैल जथे। त एकर से बच के रहना हे तुमन ला, अउ ये घर ले तुमन ला निकलना नहीं हे। अरे एक हफ्ता कम से कम लोहा टीपा ला मत लो तुमन हा, बीमारी बड़े भारी बीमारी हे। धुकी दाई आय पहिली जमाना में हमर सियान मन के पैंती में, तइसने ये कोरोना वायरस हे हा, कीटाणु फैलथे एक दूसरा ले। ये महामारी से तुमन ला बचे बर हे, आए हो हमर गांव में तो ले लो। दे मालिक। ले। जय भगवान। जय मालिक। अरे, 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 ये पिए के नो हे। हाँ, ये हा हाथ में लगाए के बेटा। मैं पंचामृत कहत रहे मालिक। वो तुम्हर घर कत्था होही ते हरे कहत रहे। ओहो, तुमन ला तो हर हमेशा तुमन ला उही सोचथे। ये हा हाथ में लगाए के सैनिटाइज कथे गा एला। अउ एला हाथ में लगाबे ना त ये कीटाणु मन एकर से मर जथे। अइसे, अइसे चुप रे। ओकरे बर, चुपरे बर, चुपरे बर दे हों तुमन ला। तुमन ला ए महामारी रोग से बचना हे। अभी तुमन ला एक हफ्ता कोनो डहन घूमना नहीं हे, कोनो डहन जाना नहीं हे। घर में रहो, अपन डेरा में रहो। त हमन काला जीबो खाबो मालिक? जिंदा रहू तब तो बने जीहू खाहू। एक हफ्ता घर में रहो, अउ तुमन ला भी बचे बर के दे हों लगाए के, एक ठिक अउ देत हों बेटा हो। सुनो। काय मालिक? ए दे, एला मास्क कथे रे, ए दे अइसे लगाथे, सियान मन हमर लगाथे, तइसने तहू मन लगाव। ए दे, देवत हों तेला लगाव। एला मास्क कथे, ले, धर, अउ यहू ला तहू बांध मुंह में। हाँ, अइसे। ये हरे बीमारी के रोकथाम बने। हाँ, अइसे बांधे करो। अउ एक हफ्ता भी नहीं जाना हे तुमन ला घूमे घुमाए ला। बने करे मालिक, मुंह घलोक बंधा गे, ना खाए के चिंता, ना पिए के चिंता, ना कहूं जाए के चिंता, बीमारी ले घलोक बांच जाबो मालिक। बने करे गौंटिया। अब इहां ले हमर गांव ले जाव तुंहर डेरा, अउ घर में एक हफ्ता बने रहो, सुख चैन से लोग लइका सन में, अइसने घूमहू फिरहू मत, ये बीमारी ले बांच जाहू, त एक हफ्ता बाद में तहन तुंहर मांगे जांचे बर घूमहू। ओ मालिक, ले जावत हन। हाँ, हाँ, ले जाओ, जाओ, जाओ। जाओ, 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 जाओ।